वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। ओ सजन पे दिलाए सखना साईं दिलासा नदी दो करे करी कागजन में वायदा अचड़ जाते दो करे सजन पे दिलाए सखना दिलासा नदी दो करे करी कागजन में वायदा अचड़ जाते दो करे सजन पे दिलाए सखना। खुदा दे हयाती खतरे खुदा दे हयाती खतरे लिखण खान भी तो करे करी कागजन में वायदा अचड़ जाते दो करे सजन पे दिलाए सखना दिलासा नदी दो करे करी कागजन में वायदा अचड़ जाते दो करे सजन पे दिलाए सखना। ओ मुझे यार को यारानी जको रखे मुझे दिल अराए पाजी दिल पकी रखे ओ मुझे यार को यारानी यकी रखे मुझे दिल अराए पाजी दिल पकी रखे पक्को पोथ बोआ लेकिन पक्को पोथ बोआ लेकिन ठडे ते नथी दो करे करी कागजन में वायदा अचड़ जाते दो करे सजन पे दिलाए सखना साईं दिलासा नदी दो करे करी कागजन में वायदा अचड़ जाते दो करे सजन पे दिलाए सखना। सुभान अल्लाह। ओ वफा तब तुझो वफा का जवाब असा के सताए शायद अहले सवाब सुभान अल्लाह। घड़ी मुत गुजरी है न आया हाल वाले कितवा साले या तो मुल्क तो सारे ते मस महागी या कागजे दा काले कितवा साले या तो मुल्क तो सारे ते काले दी खिलक नहीं या मर गए लिखण वाले कितवा साले गुलाम फरीदा यार वतन आसी लावे सन दुख डलावे कितवा सारे ओ वफा वो करे तब तू जो वफा
खां असली ज़हर ॾेई छॾी थो करे अहिड़ी ज़िंदगीअ खां असली अहिड़ी ज़िंदगीअ खां असली ज़हर ॾेई छॾी थो करे करे काग़ज़नि में वाइदा अचण जा तई थो करे सजण पे दिलिया ऐं सखणा सुभान अल्लाह ओ नथो रूली छे तोरीअ सजण वाट सैर सां गुलामे नबी जो काही महेसर में गैर सां ओ नथो रूली छे तोरीअ सजण वाट सैर सां गुलामे नबी जो काही महेसर में गैर सां मरन जे तुझे ले तन जी सदा खे मञीदो करे मरन जे तुझे ले तन जी सदा खे मञीदो करे करे काग़ज़नि में वाइदा अचण जा तई थो करे सजण पे दिलिया ऐं सखणा